जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत हे मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तो आप मन देखत हो कि मैं एकदम झमझम ले तैयार हो चुके हंव। तो गांव जाए बर हरे संगवारी हो, कौन गांव जात हन, काबर जात हन, ते आप मन ला थोड़ा देर बाद पता चलही। तो ये देखो, मोर बैग पैकिंग हो चुके हे और बाकी फैमिली मेंबर सब झन तैयार हो चुके हे संगवारी हो। तो एकर से पहले आप मन हा थोड़ा देर, मतलब सुबह वाले वीडियो देखो संगवारी हो। अभी तो मैं तैयार हो गई हूँ, तो चूड़ी नहीं पहने हंव, ऐसे करके आप मन ला दिखा दे रहे हूँ, काबर कि मैं चूड़ी ले बर ही भुला गई हूँ संगवारी हो। बाकी सब चीज ले हूँ, लेकिन चूड़ी ले बर भूल गई हूँ। तो आप मन थोड़ा देर तो संगवारी हो, देखो हमर भाभी के गाँव जाए के प्लानिंग चलत हे। ए हरे ओकर बचपन के पायल, ओ ए हरे अभी के पायल, ए शादी के पायल। अरे, ये मोर नानचुक रहे हों तब के हरे, ओकर बाद एक कनो बड़े हों तब के, ओकर बाद बड़े हों तब के, अरे अब के हरे। और संगवारी हो, आप मन देख सकत हो कि कितना गंदा रहिस हे, और दिखा सकत हो आप मन ना, जैसे कि ये देखो, ये मन सब कितना गंदा है। और देखो साफ करे के बाद, और एकर नुस्खा ना मैं हा कैसे साफ करत हों, हाँ, आप मन अगर पूछो तो एक बार वो बता सकत हो, या तो आप मन हा आगे जाके देख सकत हो वीडियो में, है ना। देखो कितना मस्त साफ हो, है ना। एकदम मस्त दिखा। ये बहुत सारा चीज डला है, देखो चाय जैसे दिखत हे, मैं चाय हरे कहत रहे हूँ, तो बोरहूँ अभी। हाँ, बोर के खा सकत हस तेहा। देखो, ये पीछे मैं आप मन के सामने साफ करत हूँ, कितना गंदा दिखत ना है। और देखो, बस 2 मिनट में देख कितना साफ लगत है। अरे वाह। ना। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये वाला मैं जो अभी रोज डेली यूज में पहनता हूँ, वो वाले हरे, और ये कितना गंदा हो चुके हैं रोज डेली यूज में। और ये देखो, साफ करे के बाद कितना साफ हो गए। अब ये देखो, ये भी एकदम मस्त जल्दी से साफ हो गए। बस 2 सेकंड लगते बस ब्रश घासे में मन ला। अब ये देखो, ये देखो कितना साफ हो गया ना। तो आप मन भी साफ कर सकते हो संगवारी हो, है ना। और एकर वीडियो मैं डाल चुके हूँ, आप मन बताहूँ, जैसे कि आप मन हा देख सकते हो पूजा मधुकर सीजी ब्लॉग में जाके, शॉर्ट में तको डला है जहाँ तक। डला है। धान। झूठी शिबू का रे बेचारा के। ये देखो, एकर से पहले एकदम मस्त वाला ले रहे हैं, लेकिन वहाँ गुम गए, गुम के नहीं, पता नहीं कोई निकाल लिस, चुरा लिस। हाँ, तो बताओ, अगले बार मैं हा वीडियो डाले रहे हूँ ना एकर बारे में, इसे साफ सफाई वाला हरे, तो कहत रहा है कि इसने मत दिखाए कर, चोरी हो जाथे। तो कौन चोराही संगवारी हो, जेकर नियत खराब रही, चोराही असन है नहीं। अभी देखो पुराना जमाना वाले बिछिया, ये एला कथे कोतरी बिछिया कथे काते। कोतरी? हाँ, कोतरी वाला। ये ना मोर शादी के हरे, पता नहीं कोई दे रहिस होही। तो मैं हा एला एक दो बार पहने रहे हूँ, तो मोला अच्छा नहीं लगिस, निकाल दे रहे हूँ। तो मैं हा आज चलो साफ करत हूँ, तो ओला कर देथों करके करत हूँ। तो ये पहनबे का? दे ना। पहन ले। राजू चैन कहाँ? संगवारी हो, देखो ये का हरे, आप मन देख के पहचानत हो। जे मन तरिया नहा होही ना, ते मन जानत होही। ये हरे संगवारी हो, कमल फूल के फर है ना, एला खाथे, पता नहीं पोखरा बोलथे शायद, पोखरा। अच्छा लगथे, ठीक है, मैं दिखात हूँ निकाल के। अभी ना दीदी भैया मन आइसे तब लाइसे। मोर लइका मन सो हे एती लोती। ये देखो, ये देखो, एला खाथे, मस्त मीठा मीठा लगथे। तो संगवारी हो, ये देखो, सब कोई गाड़ी में जोरा गे हन और जावत हन हमन गाँव। तो संगवारी हो, ज़्यादा सस्पेंस ना रखते हुए आप मन ला बता देथों, मैं ह जात हूँ संगवारी हो शादी में। तो ये देखो, ए साल के फर्स्ट शादी अटेंड करे हूँ मैं ह ए साल में। और देखो, हमर गाँव के बिजली वाला है ना, देखो कितना मस्त नज़ारा है संगवारी हो। लेकिन इतना बादल छाए रहिस, लेकिन एक बूंद भी पानी नहीं टपकिस हे। हमर तरफ एकदम सूखा जैसे हो गए संगवारी हो, अकाल जैसे। खेत खार मन में पानी एकदम नहीं है, सूखा हो गए बोलत हे। और सूखा के वजह से बहुत ज़्यादा बन वगैरह होवत हे। तो मेन टॉपिक संगवारी हो, जात हन शादी, है ना। तो देखो पहुँच गए, ज़्यादा दूर नहीं है हमर गाँव से जहाँ गए हन हमन ह। तो यहाँ पास आते हुए सबके प्रणाम करना है संगवारी हो, जो जो रास्ता में मिलत हे ओकर मन के। और यहाँ पूरा शादी के तैयारी हो चुकी रही संगवारी हो। हमन सोचत रहेन चुलमाटी नहीं गए होही करके, लेकिन हमर जात ले चुलमाटी से आ गे रहिस हे। यहाँ पास जो तेल के कार्यक्रम है ना, वो शुरू हो गए है। तो देखो संगवारी हो, हमर कास्ट में इसने फर्स्ट वाला तेल ले ना, एक धान के चौक पूरे रथे और ऐसे सात बार ले घुमाथे संगवारी हो दूल्हा ला। ये जो सामने में हो एक ढेरहा और पीछू में हो हरे ढेरहिन संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में ऐसे बोले जाथे। और ये देखो, सात बार घुमाए के बाद यहाँ पास बैठा के कुछ कुछ नेंग जो करे जाथे संगवारी हो। हर कास्ट में अलग अलग होथे और हमर कास्ट में ऐसने होथे संगवारी हो। तो आप मन ला जैसे देखूँ वैसे बता के कोशिश करहूँ मैं हा। महूँ ह ज़्यादा जानों नहीं संगवारी हो, लेकिन जो देखहूँ और जेला समझहूँ, तेला आप मन ला बताए के प्रयास करहूँ संगवारी हो। तो देखो, पेंटर भैया मस्त यहाँ पास पेंटिंग करत हवे एकदम बढ़िया से। तो चलो संगवारी हो, देखथन तेल में का होथे हमर कास्ट में, रसम में। तो यहाँ पास जो सात गांठ के भरवा, जानथो ना संगवारी हो, सब झन जानथे छत्तीसगढ़ के मन ह, भरवा काड़ी रथे संगवारी हो, सात गांठ के। ओला लड़का जो दूल्हा दूल्हा रथे, ओमन हाथ में ऐसे पकड़ के बैठे रथे, और सात झन माँ मन ह हाथ में पकड़े रथे संगवारी हो, और ढेढ़ा जो रथे ऊपर से तेल डालथे, जो पूरा नीचे में आके गिरथे, ओला दूल्हा ला पियाए जाथे थोड़ा से, बाकी ला सर में डाल देथे संगवारी हो। तो ओला चाटना नहीं रहे बोलथे, पीना रथे बोलथे। बताओ, सोच सकते हो अपन तेल ला कैसे पियाथे। तो एला बोलथे संगवारी हो, तेल है ना, जो फर्स्ट दिन होए जाथे, हर कास्ट में होथे जहाँ तक, लेकिन हो सकथे अलग-अलग रहत होही जो करे के नियम है ओहा, तो है ना। तो हमर कास्ट में अइसने होथे संगवारी हो। फिर बाकी सात गांठ के जो हल्दी रथे, ओला लगाथे संगवारी हो। फर्स्ट तेल में वही ला लगाथे, सात गांठ के हल्दी ला पीस के लगाए जाथे। तो ये देखो, जो जितना भी माँ रथे, जितना भी माँ के रिश्ता रथे, मामी, काकी, माँ, चाची, जो भी रिश्ता रथे, माँ वाले रिश्ता, ओमन ह दूल्हा या दूल्हा रथे, ओकर सर में अपन अछरा देथे संगवारी हो। और जितना भी दीदी, भाभी रथे, ओमन ह तेल चढ़ाथे संगवारी हो। तो देखो, मैं भी चढ़ात हूँ तेल, है ना, मोर देवर बाबू ला। और मोर देवर बाबू ह बहुत खुश है संगवारी हो अपन शादी से, है ना। देखो, तो इसने होथे संगवारी हो हमर में तेल के दिन। बाकी सात तेल होथे, है ना, तो सात तेल में अलग-अलग प्रकार के हर बार रसम होए जाथे संगवारी हो। तो फर्स्ट में तो वही। देखो, आहन हमन फैंसी स्टोर, और भाभी बहुत सारा सामान भी खरीद डरिस। कंगन अच्छा दिखे। ये दे। हाँ, बड़े वाला दे। मोर स्कूल जाए के लगाए काम आही, मोरो बर। तो संगवारी हो, थोड़ा देर बाद हमन गे रहेन फैंसी स्टोर, है ना, आप मन जैसे कि देखत हो। तो यहाँ पास कुछ कुछ सामान वगैरह खरीदे हन, फिर आ गए हमन ह घर में। फिर घर में आए के बाद हमन ह खाना खान संगवारी हो। ये देखो, सब कोई खाना खान हमन ह। फिर जो मंडप हे, ओला सजाए के तैयारी करत हे ढेरहिन मन ह। इकरे मन के नेंग रथे संगवारी हो, जितना भी काम रथे दूल्हा दुल्हन के लेके, मड़वा वड़वा छाए वाए के, मतलब सजाए के, ओला ये मन करथे। तो देखो, यहाँ पास मड़वा ला सजावत हे संगवारी हो ये मन ह। और एकर लिए एकर मतलब पैसा भी मिले जाथे, है ना, एकरे कारण एकरे मन के काम रथे ये ह। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही रहिस हे, है ना। आगे के वीडियो आप मन ला बहुत अच्छा अच्छा देखे बर मिलही। हमर कास्ट में कैसे शादी हो जाथे संगवारी हो, ओला पूरा मैं दिखाए के प्रयास करहूँ आप मन ला आगे के वीडियो के जरिए से संगवारी हो। तो आप मन वीडियो में बने रहू।